नमस्कार सागवाने स्वागत आपण को ओडियंसु ब्लॉग चैनल को। आज मु आपण को मान को पई नहीं आछि मोर नुआ माइक रो अनबॉक्सिंग एवं रिव्यू। एही माइक रो दाम केते, साउंड क्वालिटी केमिति एवं किनिबा उचित कि नुहे सबु किछि आज रो एही वीडियो रे जानिबे। तेनु वीडियो को शेष पर्यंत देखंतु। ए सांग माने एहा होउछि मोर नुआ माइक। मु एहाकू 120 टंका देई किनिची। बॉक्स भीतर माइक आउ क्लिप मिलुची। माइक रो बिल्ड क्वालिटी एही दाम अनुसार बहुत भल लागिला। छोटो हालुका एवं व्यवहार करिबा बहुत सहज। जदि आपण यूट्यूब, इंस्टाग्राम रील किंबा ब्लॉग बनाउ छंती तेबे एहा भलो बजेट रे विकल्प होई पारे। मो आसरे आपण थरे याकू बाय करंतु, निश्चय ट्राई करंतु। एहा बहुत सहज रे यूज करि परिबे। आउ एहा बहुत बढ़िया तार साउंड को बिल्ड क्वालिटी आउ साउंड क्वालिटी। एबे कथा हेबो साउंड क्वालिटी विषय रे। मु वर्तमान एही माइक रे रेकॉर्ड करूची। आपण माने कमेंट रे निश्चय कहिबे साउंड केमिति लागुची। मो अनुभव रे एहा वॉइस को आगठू अधिका स्पष्ट करूची एवं बाहर शब्द को मध्य किछि पर्यंत कम करूची। एही दाम रे मु जेपरी साउंड रो आशा करिथिली ता ठारू भलो रिजल्ट मिलिछि। आपण भी थोड़े ट्राई करंतु एहाकू। एही वीडियो क्लिप रे आपण माने से ब्रांड टी को देखी आपण को पाखो मोबाइल दुकान रे देखाइबे। से आपण को दे देबो मात्र 120 टका रे। आपण एहा थोड़े यूज करी देखंतु। यदि भलो ना तार क्वालिटी नाही मते कमेंट रे कहिबे। एहार क्वालिटी भी बढ़िया, तार आवाज भी बहुत बढ़िया। एबे सांग माने मोर नुआ माइक रो प्रथम रिव्यू आपण मानन को केमिति लागिला कमेंट रे निश्चय जणांतु। जदि वीडियो टी भलो लागि थाए तेबे गोटिए लाइक करंतु। निजरो सांग मानन सह शेयर करंतु एवं ओडियंसु ब्लॉग को सब्सक्राइब करी बेल आइकन दबाई दियंतु। काहे कि ना आगामी आसुथुवा आउरी बढ़िया बढ़िया वीडियो आपण को पाखु प्रथमे पहुंचबो। आपण सेति पई मते सब्सक्राइब करी बेल आइकन दबाई दे रखि तांदो। तबे आगामी वीडियो रे एही माइक रो लॉन्ग टर्म रिव्यू एवं अधिक साउंड टेस्ट नहीं आसीबी। से पर्यंत भलरे रुहंतु। जय जगन्नाथ, जय श्री राम, जय हनुमान।